नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जेकर अमरनाथ यात्रियें दी ते श्रद्धालुएं दा जेह्ड़ा इक जत्था ऐ, कुतै ना कुतै लखनपुर च बी दिक्खने गी थ्होआ करदा ऐ, क्योंकि जिस जोश ते उत्साह ते हिम्मत कन्नै यात्रु जेह्ड़े न, ओह् जम्मू च, जम्मू कश्मीर च आगमन गित्तै जेह्ड़े आवा करदे न, उं'दी जेह्ड़ी इक छटा ऐ लखनपुर च दिक्खने गी थ्होआ करदी ऐ, क्योंकि दिक्खेआ जाए ते मती तादाद च श्रद्धालुएं दा जेह्ड़ा उत्साह ऐ, ओह् कुतै ना कुतै इस बाबा बर्फानी दी यात्रा पर लेइयै कदें जेह्ड़ा घट्ट होंदा नजर आवा करदा हा कुछ लोकें गी, ओह्दी इक नमीं पंछान, ओह्दी इक नमीं सूरत ते इक नमीं तस्वीर ऐ जेह्ड़ी ओह् लखनपुर थमां दिक्खने गी थ्होआ करदी ऐ, क्योंकि त्रासदी दे बाद बी कुतै ना कुतै दिक्खेआ जाए ते यात्रियें दा हौसला जेह्ड़ा हा थोह्ड़ा जेहा घटदा होआ नजर आवा करदा हा, लेकिन फ्ही बी इक बारी परतियै जिसलै यात्रा गी शुरू करने दा फैसला लैता गेआ, बालटाल शा यात्रा शुरू होंदी नजर आवा करदी ऐ ते यात्री जिन्ने बी हैन लखनपुर च जेह्ड़े न किट्ठे होआ करदे न ते अग्गें दी अपनी यात्रा गी सुचारू करने आस्तै अपने रजिस्ट्रेशन गी लेइयै जां फ्ही अपने जिन्नी बी यात्रा सरबंधी जेह्ड़ी बी जानकारी ऐ ओह्दे गित्तै इंटरस्ट शो करा करदे न। एह्दे कन्नै गै तुसेंगी दसदे चलचै कि जिन्ने बी यात्रु फिलहाल जख्मी हे इस पूरी त्रासदी च, ओह् बी कुतै ना कुतै रिकवर होने दी स्टेज पर न ते जेह्ड़े जिसलै जिसलै रिकवर होंदे जा करदे न, उ'नेंगी फिर अस्पतालों जेह्ड़ा घरै गी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जा करदी ऐ ते कुतै ना कुतै बाकी दा इलाज ऐ जेह्ड़ा ओह् बड़ी संजीदगी कन्नै तमाम डाक्टरें द्वारा कीता जा करदा ऐ। ते कुतै ना कुतै बाकी जगह किसी बी चाल्ली दी कोई बी व्यवस्था, भामें आधार शिविरें दी गल्ल करो, हॉस्पिटल दी गल्ल करो, सुरक्षा दी गल्ल करो, विशेषज्ञ दा ओपिनियन लैने दी गल्ल करो, ते कुतै ना कुतै ओह्दी बी इक व्यवस्था जेह्ड़ी ओह् दुरुस्त ऐ, ताकि कुसै यात्रु गी, कुसै श्रद्धालु गी एह् निं लग्गै कि इस यात्रा च सानूं किसे किस्म दी कोई लापरवाही दिक्खने गी थ्होऐ। फीडबैक दे नांऽ पर तमाम यात्री न जेह्ड़े ओह् अपनी खुशी व्यक्त करा करदे न। हालांकि इस त्रासदी दे बाद किश यात्रु जेह्ड़े न ओह् डरदे होए जरूर नजर आए, लेकिन उं'दे हौसले गी बुलंद करने गित्तै प्रशासन द्वारा बड़ी ही ज्यादा संजीदगी कन्नै कार्य कीता जा करदा, हौसला अफजाई कीती जा करदी ऐ। जम्मू दे जेकर इ'यै सरस्वती धाम दी गल्ल करचै ते उत्थै बी रजिस्ट्रेशन दी प्रक्रिया गी लेइयै जोरो शोरो कन्नै तमाम यात्रु जेह्ड़े न उत्थै रोज आवा करदे न ते रजिस्ट्रेशन करा करदे न। बहरहाल, लखनपुर दी इस अपडेट कन्नै असें तुसेंगी रूबरू करवाया कि लखनपुर च जेह्ड़ा जमावड़ा दिक्खने गी थ्होआ करदा हा, जत्थे दे जत्थे दे स्हाब कन्नै, के साधु संत होई गे, आम जनता होई गेई, बाबा बर्फानी दी यात्रा गित्तै लखनपुर शा जम्मू कश्मीर च एंटर होने आस्तै लोक रूटीन च गै मती तादाद च आवा करदे न। फिलहाल हून इस अपडेट च इन्ना गै। परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी कोई होर अपडेट लेइयै। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।